ए जो ओई हुंकार जन्म नेला किछि दिन परे से पुओ ससुर घर को जीव आउ किछि वर्ष परे सेमानक पिला छुआ हेबे से पिला छुआ माने मामू घर को कोठिकी जीवे ओई हुंका को ना आउ कोठिकी एक बुदा को बळी हेबा को पडुची चारटा कुकुडा को बळी हेबा को पडुची एहार अर्थ कोन हे थाई पारे से झियोटा पवित्र थिला ताकू अपवित्र करा हेला ना से अपवित्र थिला पवित्र करा हेला। नमस्कार दर्शक बंधु मु रामदूत एवं आपण देखुचंती एही दुनिया यूट्यूब चैनल। हाँ आज्ञा प्रतिदिन भली आज मध्य एक नूतन वीडियो रे आपण मानकु स्वागत करूची एवं ताहार विषय होची चिंतार विषय। माने से विषयर नाम हेउची चिंतार विषय। माने देखिबे जदि आपण मध्य आपनकर हृदय रे एक प्रश्नवाचक सृष्टि हे जिवो आज्ञा तो डेरी काहे की चलतु एक वीडियो क्लिप प्रथम देखा तापर आम चिंता करी। मोर एटी गोटे ख्रीस्टियन झील आम गाँव में बोहीक आसला आम आम साना धर्म रे जाति करुचे गोटे हुंकार पारे कि जमी जन्म ग्रहण हम आम जन्म केमती संस्कृति हम से अनुसार कौन कौन दरकार है आपनकर कुकुड़ा चारटा दरकार है गोटे बुदा तापर गाँव लोक भोजी भात हांडिया हांडिया दीटा हांडीर हांडिया देले देले आज जो आप देखिले जो दृश्यटी है कप्तिपदा ब्लॉक रो मैसीडोबा ग्राम मयूरभंज कप्तिपदा ब्लॉक मैसीडोबा ग्रामर जड़े पिला एक ख्रीस्टियन परिवार भल पाई झील को आनी तो जदि आनिला बाहाघर कौन प्रकार हो पार ना गाँ मुखिया कहला ये ख्रीस्टियन घरे जेहेतु ख्रीस्टियन घर झीलटा आम परंपरा अनुजाई विधि विधान काम कले हो पार से एठिका जो पिला बाहर होता ताकू 4 गोटी कुकुड़ा देवा पड़ता गोटे बुदा देवा पड़ता 2 गोटी हांडिया हांडी देवा पड़ता और 20 किलो चाउल एवं चूना तापर बाहाघर है। आपण मैंने जानी उई हुंकार कारण कौन आदिवासी लोक आम सारना धर्म है आम जाचु उई हुंका गोटे बहुत सत्यवान जिनस आपड़ शुणी वाल्मीकि ऋषि उई हुंका उपरे बसी से जप कर 100टा मंदिर नहेले भी गोटे उई हुंका सहित समान से आदिवासी माने आम पूर्वपुरुष माने चिंता करिसथि उई हुंका एक पवित्र जगह सेठी हमर धर्म परिवर्तन। तो दर्शक बंधु वीडियो क्लिप रे आपण माने स्पष्ट भाव रे देखिचंती एवं बुझी मध्य पारिचंती एवं घटना को जगह रे को स्टेट रे को ब्लॉक रे को ग्राम रे घटी ताहा मध्य आपण क्लियर हे सारिचंती। तो वर्तमान आमे एही वीडियो क्लिप को देखिकी आमे चिंता करबा आवश्यक कारण जेहेतु आमे एही दुनिया रे बंचु से माने कहिचंती जे एक ख्रीस्टियन घरर झियो सारना धर्म कि सांताली को किपरि बाहा पारिबो सेंती तो हबनी ना। तो एही कथारे आमे चिंता करिवार अछि जे सांताली परंपरा रे कौन ए पर्यंत भेदभाव चिंताधारा पड़ी रही तो आप कमेंट करके एवं ताहापरे आमे देखिलु से जेहेतु से झीलटा ख्रीस्टियन थिला तो जदि भी से ख्रीस्टियन रो सांताली परंपरा रहिबा को हेले एक बुदा को बळी हेबा को पडुची 4टा कुकुडा को बळी हेबा को पडुची एहार अर्थ कोन हे थाई पारे से झीलटा पवित्र थिला ताकू अपवित्र करा हेला ना से अपवित्र थिला पवित्र करा हेला आपण माने कमेंट करके कहे। एवं आ गोटे दृश्य रे आमे चिंता करिबा आमे देखिलु एक ओई हुंकारे ताकू फसौचंती पारौचंती तार अर्थ हेउची ताकू नूतन जन्म दिया होची। चलो ठीक अछि से ताकू नूतन जन्म दिया हेला जदि भी ताकू नूतन जन्म दिया हेला से ओई हुंकार जन्म नेले नुहे कि ए जो ओई हुंकार जन्म नेला किछि दिन परे से पुओ ससुर घर को जीव आ किछि वर्ष परे सेमानक पिला छुआ हेबे से पिला छुआ माने मामू घर को कोठिकी जीवे ओई हुंका को ना आउ को आ ससुर घर को जीव से ओई हुंका को जीव ना आउ कोठिकी जीव कमेंट करके जणे। एवं आउ गोटे चिंतार विषय एहा जे जदि भी से जन्म नौची जन्म होची ताहा पाई बुदा दबा को पड़ुची तामने जन्म होबाटा अपराध की कमेंट करके जणे। एवं आ गोटे दृश्य पाई आमे चिंता करबा से मानकर मंतव्य रे ही आमे सुनिबा को पाइलु जे से माने सान्ना धर्म रो अटंती
ଯଦି ବି ସେମାନେ ସାରନା ଧର୍ମର ଅଟନ୍ତି ତେବେ ହିନ୍ଦୁ ଧର୍ମର ରୀତିନୀତିକୁ କାହିଁକି ବ୍ୟବହାର କରୁଛନ୍ତି? ଏବଂ ସେମାନେ ହିଁ କହିଲେ ବାଲ୍ମୀକି ଋଷି ওই ହଙ୍କା ଉପରେ ବସି ତପସ୍ୟା କରୁଥିଲା। ତ କେଉଁଠି ଆପଣ ଶୁଣିଛନ୍ତି? ଆପଣ କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାଇବେ। ଆମେ ତ ବହିରେ ପଢ଼ିଛୁ ବାଲ୍ମୀକିର ଅନ୍ୟ ନାମ ହେଉଛି ଦସ୍ୟୁ ରତ୍ନାକର। ଦସ୍ୟୁ ରତ୍ନାକର ଜଣେ ପାପୀ ଥିଲେ, ଲୋକମାନଙ୍କୁ ମାରି ହାଣି ନିଜ ପରିବାର ଚଳାଉଥିଲା। ସେଥିପାଇଁ ତାର ପାପର ପରିତ୍ରାଣ ପାଇବା ନିମନ୍ତେ ହେରଦ ମହର୍ଷିଙ୍କ ଆଦେଶରେ ମରା ମରା ବୋଲି ଜପୁଥିଲେ ଏବଂ ପରିତ୍ରାଣ ପାଇତେ ପାଇତେ ଦିନ ଗଡ଼ି ଯାଇଥିଲା। ସେଥିପାଇଁ ଶରୀର ଉପରକୁ ଓଇମାନେ ଉଠି ଘର କରିଥିଲେ ଏବଂ ତାହା ଥିଲା ତ୍ରେତୟା ଯୁଗର ଏବଂ ହିନ୍ଦୁ ସମାଜର କଥା। କିନ୍ତୁ ଏମାନେ ତ କହି ହେଉଛନ୍ତି ଏମାନେ ସାନ୍ତାଳ ଏବଂ ସାରନା ଧର୍ମ ବୋଲି। ଏଠି ଆମକୁ ଚିନ୍ତା କରିବାର ଅଛି ଯେ ଆମକୁ ହିନ୍ଦୁ ସମାଜର ପରମ୍ପରାକୁ କପି କରିକି ସାନ୍ତାଳୀ ସମାଜରେ ଚଲାଉନାହାନ୍ତି ତ? କମେଣ୍ଟ କରିକି କହିବେ। ଆଉ ଗୋଟେ ଆମକୁ ଚିନ୍ତା କରିବାର ଅଛି ଯେ ଯଦି ବି ସେଇ ତ୍ରେତୟା ଯୁଗର ଗାଥାକୁ ଏଇ 2026ରେ ଆମେ ପାଳନ କରିବା, ଆମ ସମାଜକୁ 2026ରେ ରଖୁଛୁ ନା ତ୍ରେତୟା ଯୁଗକୁ ଆମେ ଫେରେଇ ନେଉଛୁ? କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାଇବେ। ଏବଂ ସେମାନଙ୍କର ମନ୍ତବ୍ୟରେ ହିଁ ଆମେ ଶୁଣିଲୁ ଯେ ଧର୍ମ ପରିବର୍ତ୍ତନ ଯାଇକି ସେଇ ওই ହୁଙ୍କାରେ ହିଁ ହେବ, କାରଣ ତାହା ହେଉଛି ଏକ ପବିତ୍ର ଜାଗା। କିଛି ମନ୍ଦିରଠୁ ବି ଏହା ଅଧିକ ପବିତ୍ର। ଆଉ ସେ ওই ହୁଙ୍କାରେ ହିଁ ଧର୍ମ ପରିବର୍ତ୍ତନ କରାଯାଏ। ତେବେ ୟା ପୂର୍ବରେ ଆମେ ଜାଣିଛୁ ରଶ୍ମି ତ୍ରିବେଦୀ ସେ ହିନ୍ଦୁରୁ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନକୁ ଯାଇଥିଲେ, ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନରୁ ପୁନର୍ବାର ହିନ୍ଦୁକୁ ପଳେଇ ଆସିଥିଲେ। ସେ ଜଣେ ଲେଖକ ମଧ୍ୟ ଥିଲେ। ସେ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନରୁ ପୁନର୍ବାର ହିନ୍ଦୁକୁ ଆସିଥିଲେ। ତାକୁ ତ କାହିଁ କେଉଁ ওই ହୁଙ୍କାରେ ଆମେ ଦେଖିନଥିଲୁ। 2008 ମସିହାରେ ୱେଷ୍ଟ ବେଙ୍ଗଲର ମାଲଦା ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟର ବାବୁଲାଲ ମୁର୍ମୁ, ହାକିମ ଟୁଡୁ ତାହା ସହିତ କିଛି ସାନ୍ତାଳ ଲୋକମାନେ ହିନ୍ଦୁରୁ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନକୁ ଯାଇଥିଲେ, ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନରୁ ପୁନର୍ବାର ହିନ୍ଦୁକୁ ଆସିଲେ। ସେମାନଙ୍କୁ ତ କାହିଁ ଏମିତି ତ କରିନଥିଲେ। ଏଠି ଆମକୁ ଚିନ୍ତା କରିବାର ଅଛି ଯେ 2-3 ପ୍ରକାରର ସାନ୍ତାଳ ଥାଇପାରନ୍ତି କି? କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାଇବେ। ତ ପ୍ରିୟ ବନ୍ଧୁଗଣ, ଆପଣ ଏହିସବୁ ଦୃଶ୍ୟ ଦେଖି ଆପଣ ଅନୁଭବ କରିପାରୁଛନ୍ତି? ଏହିସବୁ ଆପଣ ଦେଖିଲେ ଏହିସବୁ ଏକ ଗୋଟେ ଗୋଟେ ପ୍ରଥା ନା କୁପ୍ରଥା ଆପଣ କେଉଁ ଭାବରେ ଦେଖୁଛନ୍ତି? ଏହିସବୁ ଗାଁ ମୁଖିଆମାନଙ୍କର ମନ୍ତବ୍ୟ ଆମେ ଶୁଣିଲୁ, ତାଙ୍କର ଚିନ୍ତାଧାରା ମାଇଣ୍ଡ ସେଟ୍କୁ ଆମେ ବୁଝିଲୁ। ଏହି ପ୍ରକାର ଲୋକ ଯଦି ଗୋଟେ ଗ୍ରାମ ଚଳେଇବ, ସେ କି ପ୍ରକାର ଭାବରେ ଚଳେଇବ? ସୁଭାବରେ ନା କୁଭାବରେ? ତ ପ୍ରିୟ ବନ୍ଧୁଗଣ, ଏହା ହିଁ ମୋର ଚିନ୍ତାର ବିଷୟ। ଆମେ ଚିନ୍ତା କରିବୁ ଏବଂ କମେଣ୍ଟ କରିକି ଉତ୍ତର ଦେବେ। ଆପଣ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ କି ନ କରନ୍ତୁ, ଆପଣ ସେୟାର କରନ୍ତୁ କି ନ କରନ୍ତୁ, ଯେତିକି ଜଣ ଦେଖୁଛନ୍ତି ଆପଣ କମେଣ୍ଟ କରିକି ଉତ୍ତର ସୁନିଶ୍ଚିତ ପଠାଇବେ। ଏହା ମୋର ଆପଣମାନଙ୍କ ଠାରେ ହମ୍ବଲ ରିକ୍ୱେଷ୍ଟ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ପୁଣି ଦେଖା ହେବ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ।